बेटा। चाबे मत। ये दे। तीन चार ठन लगातार फूट गे संगवारी हो। एती भाभी हवय। हाय संगवारी हो। परी के बर्थडे हरे, फुलोत हन संगवारी हो। ये है ना पीबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे मोर अपन यूट्यूब चैनल शरद राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो संगवारी हो, आप मन कुशल मंगल से हो और हम मन संगवारी हो। संगवारी हो, इसकी पहली देख लो, मोर भतीजिन का करत हे। देखा संगवारी हो, बलून मन ला तपत हवय, तो का तैयारी चलत संगवारी हो, मैं बताता हूँ संगवारी हो। संगवारी हो, आज हरे मोर परी के बर्थडे। तो हमन बलून फुलाथन, बलून। बिक्कट सारा बलून हे संगवारी हो, मैं फुलात हँव। आगे तो फुला ना। नहीं। हमन बलून फुलाथन। हमन परी के बर्थडे के डेकोरेशन करबो आज। बलून वलून फुलाबो, फिर ओती ला डेकोरेट। बाकी गेट ला बंद कर दे संगवारी हो, कोई मत आए करके। अरे देखा। और जिज्जू फुग्गू। फुलो नहीं सकत रे। ये ते, और संगवारी हो, अतका कन फुलो डरे में है। मुंह मुंह पिरा के संगवारी हो, एकदम ज्यादा गलत है। थोड़ा कन संगवारी हो, हाथ देख, बिकट सारा बलून है। ऐसन तो पता नहीं चले, ऐसन पता चले। काबर कि 100 ठन है संगवारी हो, बलून है। हमरा तो 100 ठन के फुलोवर बस मोर तो मुंह फुलोवर टाइप हो जाई, पीछे लगा के। देख, स्क्रीन लगे का, उंगली में मत आवे ना। संगवारी हो, धागा है, एमा बांधा जात हे। हाथ भी आ जाथे। हाथ भी आ जाथे बेटा। हाँ। तो सीखबे कि कहाँ होने तेरा। हाँ, इसी जगह गुब्बारा। गुब्बारा आवत हे वीडियो में? हाँ। कि नहीं आवत? आथे। संगवारी हो, आप देख ला, बड़ा कन फोड़ रे। भाई फुलवा था, जुग्गू धरे हवा। एथे। ये दे। तीन चार ठन लगातार फूट गे संगवारी हो, एती भाभी हवा। और कामत ना, वाह। घपला करथा जुग्गू तैं हा। अब देख लो संगवारी हो, अब्बड़ टाइम लग गे। तन भाई ल बुलाए हँव, जल्दी जल्दी कन फुलबो कहिके। ये देख, चार ठन वाला संगवारी हो, एक्के म जोड़ के हे कर दे। या देखो। एक्के म बांध दे। ये दे। अबे एक वाला, अबे दू वाला। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। अब्बड़ अकन ला बांधे लगही संगवारी हो। ये दे। हाय संगवारी हो। परी के बर्थडे हरे, फुलोत हन संगवारी हो। भाई चिल्लात हे परी हो पारऊ। तो मिलथन संगवारी हो थोड़ा देर बाद अब। तो संगवारी हो, हमर सब्बो गुब्बारा मन फूल गे संगवारी हो, कतका सुंदर दिखत हे। ये देखा, मस्त दिखत संगवारी हो। अब चलथन सजाने के लिए। ये मेरे हाथ में है चिकमिक चिकमिक वाला, ना बेटा जी? हाँ, देखा। देख रहा हो दे। हाँ, हाँ, भाई गे, भाई गे, भाई गे, भाई गे। चलो, अब चलथन सजाए बर। अब सजाएंगे हम लोग। कैसा रोथे? तो चलो संगवारी हो, सजाथन यहाँ से यहाँ दीवाल मन में। चला। दे संगवारी हो, सब झन आए, फैमिली मन पूरा अच्छा लगत हे, परिवार ह। पति देव जी ह सजावत हे पूरा। अभी बस अतने हो हे। ऊपर वाले में बलून बांधही, तेकर सेती ये करत हे संगवारी हो। टाइट करत बस ओला, टीवी में रिचार्ज करात भाई। परी, हैप्पी बर्थडे बेटा, हैप्पी बर्थडे। सब्सक्राइब करने के लिए अपने रजिस्टर्ड मोबाइल नंबर से 0806858। बस ओतने रख, कैमरा में ओतने ही तो आही। दीवाल बस ला सजाही इतने ला, काबर कि कैमरा में आ सके। टच ऑन नहीं होते। पीछे कैमरा करबे तो हो जाए। हाँ, पीछे कैमरा ही है, पता नहीं किसने है। हाँ। हट सोना, हट। चाचा ल करन दे। वही चल दिस। ये। चलाओ। चल बे। हाँ, वैसने कर। संगवारी हो, बलून अब्बड़ अकन, सबला बांधत हे ऊपर में। तुमसे अपने प्यार का इजहार ना करके तुम्हें एक बार खो चुका हूँ। इतने सारा बलून। सब रंग बिरंगी कलर कलर वाले हरे बलून संगवारी हो ये दे, अउ सब ला बांधत हे ऊपर मन में। अउ सब ला फोड़बो संगवारी हो केक कटे के बाद में। दे वाले सटे वाले हरे संगवारी हो, एला बीच में लगा हे। ए बेटा। चाबे मार। हाँ, उही मोला भागिस करके। ते फुग्गा। ऐसे देखते, हाँ, आ देख, वाह, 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 वो देखो, हाँ, फूट गए। ये फुग्गा, ये दे, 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 दे। ये दू ठन फुग्गा। हाँ, हाँ। संगवारी हो, फुग्गा बांधत हन। मोर बर्थडे में के ठन फोड़े रहे फुग्गा? अब्बड़ अकन फोड़ गे, सही में लगातार है। इतना बेरा फुलत फुलत ना, अब्बड़ अकन फूटी सब है। बने अब्बड़ अकन फुग्गा हे ना एमे? ये दे। हाँ। वो जो सटे सटे वाले ना, तीन तीन चार चार ठन जोड़े हस ना, हाँ। ते वाले दीवार में लगाबे। हाँ, हाँ, लगा दो। या। ठीक। तो राखी बरत हे जाने। वो राखी बरत हे? हाँ। त किसना, कौन कलर के भूत दिखत हवय? बता दो। गुलाबी। गुलाबी वाला भूत? चलो, सबे ल बांध लो, ओकर बाद में यहाँ कंटिन्यू करहूँ व्लॉग ला, ठीक है? अभी बहुत सारा है। ए दे संगवारी हो, चाय बनात हूँ। अभी रात के बज गे हवे, 7 बज गे, अउ चाय बनात हवे। खाना वाना सब बन के रेडी हो गे हवे। ये दे, ये तीन मस्त दिखत। ये ऊपर पूरा हो गे संगवारी हो, ये दे ऊपर के बलून पूरा लग गे। अब पारी हे दीवाल में लगाही वो मन ला, सब ला। बैठ गे हवे। ये भैया, ये। नहीं मिलत का? हैं? कति मेर मारो एमे? ये बीचों बीच रखा? हाँ। नहीं? चिपक गे? बांध, बांध, सेम सेम कलर हो गे नहीं? हैं? कहीं नहीं। ओ ना बेटा जी। अपन दू दिन सब बराती, सब फिरन बराती चले के सब खान। पूरा बलूनेच बलून हे। काय? काय बोले जी? हाँ। ये साक्षी। ओकरो सेम परी के इसने। हाँ, रखवाए रे। मस्त दिखत हस बेटा। कति कति कलर डालो एक बार। चलो संगवारी हो, ये आखिरी वाली फुग्गा हरे में लगाही, बाकी ला ये तो एती तेती जतर कतर लगाही त। पर टाइम हो गे ना, परी भी रेडी नहीं होए। ठीक है। हाँ, वो देख, कोई कहाँ चल दी? हाँ, जाते हैं। हमारे लड़का तो इतना नाम का रोज पीछे रोज नाम का पता चल जाएगा। वो। हाँ, हाँ। अरे बाबू। और परी बेटू के हैप्पी बर्थडे संगवारी हो। बस हो गया, अब एक तो पूरा इसने चिपका दे। ये दे फुल देखो संगवारी हो, पूरा ये मतलब दिखी। ये दे बीच वाले पोर्शन वो हर यहाँ तक से पूरा यहाँ तक लगे हे। ये है ना पीबो। ओए, ओए। ठीक है बाबू। दे, मैंने एक ठो डाले ना दीदी। ये वाले में ज्यादा रही इसमें। कपड़ा मत गंवा। चल, हो गया। तो चलो संगवारी हो, फाइनली पूरा डेकोरेशन हो गया, रेडी वेडी तैयारी कर रही, अब परी ला तैयार करे बर बाकी है। तो चलो संगवारी हो, एला कर हाथ पैर धोऊं और बस एला रेडी करूँ। केक नहीं काटस? चिकन किचन बलिदान कर दे। चल एकदम। तो चलो संगवारी हो, अभी के ब्लॉग में बस अतने ही। हमन काबर के पार्ट पार्ट में बनात हन, आप मन पूरा एंजॉय कर सको ऐसे करके। तो चलो मैं परी बेटी रेडी करूँ, काबर केक कटिंग वटिंग करबो संगवारी हो। तो चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।